कोड़ बर कही थी। मखा भाई तावळा आइए, मंदर में इतनी आण लाग ग्या करै, जोड़ दिया हाथ बता, पर काळिया में राड़ आवै कोनी। मेरा ना किए भाई खाणे तेरे रोज इतने अगले पसंद ना नू बता। माँ, या तिसल गया टायर। माँ, माँ, अरे तोड़ राखी हूँ मैं, समझ गया? ये टांग न्यू कोन टूट री, तेरी देन है। इबे, ठा इसने। ठाऊँ माँ। या बेरा ना कुकर, माँ, मारै क्यों सै माँ? या पहले पड़ गई बाइक मेरे पे तो। देख के नहीं चला सकता तू? ए! भाई, तेरे बस की कोन है बाइक चलाणी। तो मत ना लिया कर तू ये सौदे। सुसरी ना जब खुआऊंगी इसने, ठीक है, इसका जगह खिलाने हैं। इससे बढ़िया मैं एक भैंस बांध लूंगी, तो दूध पीऊंगी, घी खाऊंगी, हैं? इसमें हाड़ तोड़ेगा, मेरे गोड्डे तोड़ेगा, जाडे में मैं पड़ी रहूंगी खाट में। माँ, कॉलेज में के भैंस के ऊपर बैठ के जाऊंगा, इसी के ऊपर बैठ के जाऊं, और तू इसने बेचेगी? सही कॉलेज में जागा तू, किसे दिन मेरा थेड़ा करके ना, फिर हांडी जाइए इसके ऊपर। अरे कम तै कम न्यू तो देख ले, अब तेरा बस का सौदा नहीं सै, जरूरी सै तन्नै, तो हैं? माँ, इसके ब्रेक है ना, ठीक करवाने पड़ेंगे। तू मन्नै है ना, 1000 रुपये दे दिए। मैं दूं तो ना। माँ, दूं 1000 रुपये, दूं 1000 रुपये, लग गया। दूं 1000 रुपये तन्नै। चलो, उसका डर लग रही सारे। चलो, उसका डर लग रही, तन्नै काढ राख्या मेरा, हैं? लेगा बात के लिए, गेड़े के लिए, रुपये दे दे, रुपये दे दे। तो रुका के लगा रुपये। ब्रेक तो ठीक कराने पड़ेंगे, माँ। ब्रेक तेरे लाने पड़ेंगे, मन्नै ब्याह करूंगी तेरा, जब ब्रेक लग गए तेरा। कर दे ब्याह, हाँ। बस और किमे सोचा ही कोनी। बैठ ले। आराम तै ले जाता ठीक से ना, मैं पाए आ जाएंगी। आराम तै ले जाऊंगा मेरी माँ, तू बैठ भी की। दोनों बोलना टांग करूं छोरा। हाँ, हाँ, ठीक है। तोड़ गिरा भाई। और जै इब का तन्नै ये एक्टिंग करी ना, माँ की सूं तेरे घणे भूंडे मारूंगी रे। ना माँ, कोनी। इसी टेंशन ना ले। ओ तेरी गया, स्टार्ट भी ना होंदी। ये होगी। हाँ, होगी ना माँ। हाँ, चला। मारा ना माँ, ये झटका मारे है। अरे कुत्ते, आ जाए बे। बाइक ने खड़ी करूँ कि नहीं? पड़ी रहने दे, तोड़ दिया तन्नै। सुना के? सुना है? हाँ। ते के हो गया, मर रही के पड़ के? मैं कोनी मरूं। तो? मन्नै तो यो मारेगा, तन्नै यो कुहाड़िया मारेगा। अरे के कर देखिए, वही सा आया ससुरा, सारे छोड़ गया, आधी छांग गया, आधी कोन छांग गया। तो बाबू, तू छांग दियो, अरे नीचे ना आ जा। अरे तेरे के हो गया? तेरे के हो गया? मेरे के हो था? तन्नै को दे मरूंगी, यो मारेगा। यो छोरा तो बाइक पे मारेगा और तू डरा डरा के मारेगा। बैरी क्यों मेरे पाछे लाग रहे हो? एक दिन सल्फास दे दो, मैं वो मर जाएंगी। अरे इसी बात क्यों करण लाग रही है मरण की? बता के हो गया, पूरी बात को बता दी ने। बाबू नीचा होगा, जिब्बे की बात होगी, मरूंगा, मारूंगा, लाग रहा। पकड़ ना कुहाड़ी, मन्नै न्यू बता, तू चढ़्या तो चढ़्या क्यूकर? चढ़्या किस तरह? मेरे पायां तै चढ़्या हो, हाथां तै, और क्या तै चढ़ूं था? देख, उतर के दिखाऊं तो नहीं बे। बावली, यो न्यू सोचो। हाँ। हाँ, के यो देख, यो मोस दिया तन्नै। के मोस दिया? ये छोरे न्यू सोचा हमें। देख। के कर रखा है कुहाड़ी का? अरे बाबू, तन्नै तो क्या कर दी? खराब हो ऐसे मारूंगा, इसका मारूंगा जूते। यो परसूस ताई दी थी, प्रकाश ताई, और वो बेरा कोनी पत्थर ईंटां में कड़ा मार के ले आया। प्रकाश आके न्यू बोल्या, तेरे बाबू तै पूछी, मन्नै कुहाड़ी दे दे, इसे यार पाल राखे सै। अरे तू सही सा तो। दिया था 200-250 रुपया की। एक तो सै ना, ये बाइक ना बेच दे। के हो गया, बात बता देगी। बाइक ना बिकवाओ, क्या कर? ये छोरे ना है ना, आज फिर मार गिरी होती मैं। इसे भूंडे वो न्यूकर कवा मारे है, वो एकदम तै घुमा के बाइक ने। कट मारे है। हाँ। अरे ठीक है। कट मारेगा। तन्नै न्यू कर रखी, अब बाइक कोन ले जानी, चाबी धरी थी भीतर, काढ के बेरा कोनी किस टाइम ले गया। अब माँ लेके आनी थी, मैं तो जिब लेके गया। एक तो चिंता करो माँ बाप की, ऊपर तो मेरे सिर चढ़ रहे हैं। कदे माँ मारे, कदे बाप करे। अरे तेरा भी कसूर सै, तेरे पाई पाई कोनी आ जा, तू भी हवाई जहाज बिना कोनी आवे। तो माँ के पायां में दर्द सै, ना आया जा बाबू, फिर क्या तो ले रखी है लट्ठा? अरे दो जगह बैठ के आ जा, अरे टूट जा यार तो पाछे की ढाल चल रहा रे। टूट जा, न्यू कुकर टूट जा रे। तू तोड़ देगा, ता कोनी यार, तन्नै सोबे कर रखी सै। हाँ। हाँ। मेरे पा काम ना करते, मैं पाया पाया आ जाऊँ मंदिर में तै। एक थारी बाइक खातर, एक दो दे लेगी बाइक खातर, मैं पाया पाया चालूंगी। अरे नई कढ़वा लूंगी, सिर पै धर के नाचूं बाइक। अरे बाइक की बात कोनी, टिंगर चलानी तो कोनी आवे। ओट बड़ा उठ सा हो रहा है। तू भी तो चार चार जने के लिसान बैठ के जा खेत में। ये जा किमे कोन बिगड़ा इसका? मैं कुछ भीतर ना हो लेना, तेरे ऐसे मारूंगा। मेरी माँ ना लिया आया तो भी या टूट गई। लिया आया, रोण लाग रही, डांट ले नहीं, नहीं बे। या सही हो, सरियाडे काम करें सारी आने। डट जा तू। लकड़ी भी कोनी आड़ै, शायद प्लग बाळ के आग बैठ जाऊंगा तो। ना और माचिस। के करूं, हिम्मत कोनी हांडण की। यो भी खत्म करा। माँ, ल्यो चा। के हो गया? सिर के क्यों पट्टी बांध ली? ए बेटी, सिर के के पट्टी बांध राखी है? उस छोरा ने मैं नाटी थी, म्हारे तो इस सुनीता का तू दाखला ना करवावे, भतेरी पढ़ ली। मेरे नाटदे नाटदे अर दीपक ने मेरे ऊपर को गए ना अर दाखला दुआ दिया। मेरे तो टेंशन ही कोनी लिकड़। ओहो माँ, थारे सुनीता की भड़क है, कॉलेज जा है वा, और कित्ते कोनी जाती। अर ठीक से पढ़ा है, इतना पढ़ लेगी, के बड़ी बात होगी? बेटी स्याणी हो रही सै, के पढ़ लेगी? जब तक वा सासरे नहीं जा लेगी ना ब्याह थे के ना, इतना मेरे तो सिर का दर्द मिटा कोनी ने। पर बेरा कोनी, यो दीपक कितने की तो पढ़ाओगा, अर के लगाओगा, मालिक जाणे। पढ़ाण की बात तो सही माँ, वा जितना चाहे उतना पढ़ सके है, पर हाँ, अगर आपके इतना ही सर में दर्द हुआ है, तो कह दूंगी थारा बेटा ने कि वा पढ़े जागी और कोई बढ़िया सा रिश्ता मिला है तो ब्याह भी कर देंगे, के बात होगी? ए बेटी, अगला कोई इसा मिल गया ना पढ़ाओगा, फिर बरड़ाओगा। वो उसके कर्म होंगे, आपां तो अपनी ओर तो बढ़िया देखांगे ना। आपां तो बढ़िया देखांगे, पर दीपक का तो मन में न्यू सै ना, अक माँ ने टाल कराई होगी जिद यो पढ़ाई छुटेगी। इसी किमे मन में कोनी आवे उनका, आप इतना क्यों सोचो हो, जाओ जाके आराम कर लो। हाँ, मैं करूंगी बात उनसे। थोड़े लिकड़े लिया ताता पानी। हाँ, ठीक सै, मैं जाऊँ प्लाट में। खड़ा रहेगी। आज इस पैर में भी दर्द आज ही होना था। वाह, ये तो आगे। हाँ जी, आपका ही वेट था बेबे। अड़े क्या खातर खड़ा फिर भाई? खड़ा खड़ा हूँ। कितनी देर हुई तने? तो भाई, वो टेम्पू ना भरे बिना ना चाले ना, इसमें मेरी गलती थोड़ी ना है। आज ये तो लेट हुई हूँ। तो भाई, सवा घंटा लेट सै, थोड़ी बहुत तो लेट कोन है। तो भाई, इसमें मेरी गलती थोड़ी ना है। अगर इतनी गलती लागे है तो एक काम कर, तो मेरे तो स्कूटी दिवा दे। तने जहाज कढ़वा के दे दूं, उसमें बैठ के चली जा कर, उसमें बैठ के आ जाया कर। मेरी मर्जी तो थोड़ी ना चालेंगी भाई, तू भी कमाल की बात करने लग रहा है। अच्छा, हमने ज्ञान कोनी, हम कॉलेज में कोनी गए, हम स्कूल में कोनी गए, सारा ज्ञान सामने तो थम पड़ा हांडे तै। तो थम तो किसी की बाइक पर बैठ के आ जाओ, मैं भी आ जाऊं फिर नुए। किसी की बाइक पर कोनी, टेम्पू घणे चाले, बालूमाल वाला टेम्पू बैठ के आ जाया करे, करेक्ट 1 बजे चाल हो। कड़े रह गई थी कल ना तू। भाई, आज माँ टेंशन में हो जा है, त ना हो करने, ठीक सै? इस चीज तने बेरा भी सै, अरे बनो दोबारा बताने की कोशिश नहीं होनी चाहिए। ठीक है भाई, आगे ध्यान रख दूंगी। आगे ध्यान कद रख भी सै, हैं? कितनी बार समझाऊं तेरे मैं? तो बस। तैने बता समझाई कोनी की? नू ना सुनेगी तो तेरी बात सुन के जरूर आ जाएगी। इससे मेरी बाल ना खड़ा था मैं कि माँ का आगे धमकाऊंगा तो माँ तेरी मेर लेगी, और फिर टेंशन करेगी, फिर तन और दबड़का होगी। इसमें टेंशन वाली कौन सी बात होगी? मैं कौन सी एकली थोड़ी ना हूँ भाई। हाँ, सारी मेरे साथ में जान लाग रही, सारी जनी हम एक ही टेम्पू में आई। हाँ। क्यों आओ लेट? सारी मिलके टेम्पू बांध ल्यो, टेम्पू लेके जागा, छोड़ के जागा, सारे काम करेगा वो। तो भाई एक काम कर, वो टेम्पू बांधने वाला काम तू ही कर दे। मैं कर दूंगा, ठीक सै, पर जागी आओगी टाइम ते, ठीक सै, बिना टाइम नहीं जागी। ठीक सै भाई। जब इतना माँ तो कहूँ छोड़, माँ तो कहना भी गलत है ना, चिंगर जाएगी भी नहीं खाना, कहेगा तो दर्द देगी, फिर टेंशन लेगी, फिर बीपी लो होगा। भाभी, एक काम कर, रोटी घाल दे, कसूती भूख लाग रही है, मन्ने तो जी लिकड़ा जाण लाग रहा, बारी पाछा काढ लिए जा। अरे पर सुनीता, बुआरी का भी तो टाइम हो रहा है, 4:30 बजे। तो मन्ने भूख लाग रही ना, एक बार रोटी घाल दे, फिर काढ लिए जो। ले बैग दे, तू एक काम कर, मैं तेरे खातर रोटी घालूं, इतना बस तू या बुआरी पूरी कर दे, जब बाहर तै कोई आ गया तो के देखेगा? भाभी, अगर ये घर के काम ही करने होते तो मैं ब्याह नहीं करवा लेती। इब कॉलेज में भी मैं ही जाऊंगी और आके फिर घर का काम भी करूंगी, मेरा बस के ना इतना ही काम है। तो इतनी बड़ी बात तो कोन सुनीता, जो तू मन्ने कॉलेज का उलाहना दे है। देख, बुआरी अर घर का काम तो बहू बेटी करे करे, थोड़ी सी रह रही है बस आंगन में, एक बार कर दे, मैं इतना रोटी गरम सेक ल्या दूंगी तेरे खातर। तो भाभी, रोटी बनाओगी तो मैं मुंह हाथ धो लूंगी, जरूरी थोड़ी है कि काम मैं करूंगी। इतना भी तो नो बेरा होना चाहिए कि भाई चाल के आई है, आते काम का लगा देगी बस। अच्छा, ठीक सै। ये तो काम रह गए बाकी। अच्छा, तो ना छो माँ। पहले तो कॉलेज में जाऊं थी, उस पर दांदा पड़ा था, कॉलेज में मत ना जावा, इब उड़े जान लगी तो इब घर का काम पर दांदा है। तू सारा दिन करे के है फिर? ठीक सै सुनीता, सिर पे क्यां तै चढ़ा है, मैं ल्या दूं तो रोटी बना के। इतनी देर में तो ल्या ही देती फिर। जुबान लड़ान लग जा बराबर। देख ले माँ, समझाती क्यों ना फिर तू? समझण की तो तन्ने जरूरत है। मन्ने की जरूरत है? मन्ने की कर दिया? मन्ने रोटियां की तो कही भाभी तै। एक तो तमीज तै बोल्या कर, तेरी भाभी लागे है या? छोटा बड़ा की जमा ए शर्म कोनी तन्ने तो। तो मन्ने कौन सी गाली काढ दी माँ? भाभी तो कहूँ हूँ, और के कहूँ हूँ? इब आगे तै न्यू कह दिया करूँ, भाभी जी, रोटी घाल दे। ए, जब मैं बोलण लाग रही हूँ ना, तो उसका नहीं लखाण की जरूरत कोनी। तन्ने बहू प्यारी है, बेटी प्यारी है माँ? तू सारी हाण उसकी मेर ली जा, मेरी क्यों ना लेती? मन्ने या भी प्यारी है, रुक जा बेटी। ना, या की भी घणी प्यारी है, मैं कोना। तेरा तो घणा ऊपरां नै मुंह हो रहा है। जै या बात सै ना, अक ब्याह करवा ल्यूं और काम करूँ तो, इब तू ब्याह ही करवाइए, तेरा ब्याह ही करूंगी मैं। देखूंगी, मेरे तै ऊपर को होके जागी के कॉलेज में। आड़े दीपक सै और आड़े तू सै। कोई बात ना, भाई है ना मेरे कानी, इब उसने तो काबू में कर ना सकती। वो भाई मेरा जाम्योड़ा सै। तो वो मेरा भाई है, बेशक जाम राख्या हो, उससे ना करवाया, हट। तू अपना काम कर ले, ना मैं तेरे हिस्सा धरूंगी। कड़ै सामी बोलण लागी बहू के। कॉलेज की टाल क्यां तै करवाओ माँ, कॉलेज में? बेटी, इसके लक्षण ऐसे हैं, ये सीखेगी क्या कॉलेज में? जिब्बे तो मैं न्यू कहूं थी, अक मेरे सर का दर्द मिटण कोन दे या। कोई बात ना माँ, घर में एकाधा टाबर इसा हो ही जाया करे। बेटी, इस कोई बात में बहुत कुछ हो जाए है। टाबर चोरी करके ल्याओ ना और उसकी माँ न्यू कह, कोई बात ना, आगे ना करिए, तो उस कोई बात में वो आगे बड्डा चोर बन जाए सै। यो एक काम इस गेला बनेगा। माँ, किमे बन जाओ, पर उसमें बालक बुद्धि है। आपने इतनी बड़ी बात नहीं कहनी थी। और कोई ना, मेरे तै तो कहवे थी, के गिस्सा है मेरा, नू बताओ। तू के बड़ सै, तू भी अगले घर आ रही है ना, अर सवेरे लागे है, मन्ने दिखे है, कदे कदे तो चूल्हा आगे तै सारा दिन लिकड़े कोनी। घरां हो ना या, उस दिन यो बना दे भाभी मेरी खातर, यो बना दे मेरी खातर, यो सारा दिन इसकी जीभ डटे कोनी, देखदी कोनी मैं। कोई बात कोनी माँ। फिर वाही बात सै, कोई बात कोनी, मैं देख लूंगी आप। ठीक सै। या झाड़ू पूरी करके आऊं, उसने रोटी घालण। ये संदीप वाले दोस्त सै ना, आड़े छोड़ जा कुर्सी, नू कोनी ठा के भीतर धर द्यां, गामड़ा में पड़ी रह सै। करड़ा काम सै भाई, मैं ठट्ठा धरी जाओ और किम्मी काम कोनी। राम राम अंकल जी। राम राम बेटा, राम राम। बेटा, पिछाणे कोनी? पिछाणे तो अंकल, हम तो छोरा देखण आए थे, आपकी नजर में कोई बढ़िया छोरा हो तो बता देंदे। हाँ, छोरा तो अपना ही सै बेटा। अपने ही के? हाँ, बढ़िया पढ़ा लिखा, लंबा ठड्डा। तो या तो बढ़िया बात होगी अंकल जी। हम देवसर तै आए हाँ। अच्छा, देवसर तै आए सो? हाँ, छोरी है नू है, सुशील छोरी है, पढ़ण लाग रही है, घर का सारा काम आ अंकल जी। अरे बेटा, और के चाहिए? और देवसर तो मेरी जानकारी है बहुत, रिश्तेदारी भी। फोटो दिखा दूं मैं छोरी का? दिखा बेटा। देखो काका, यो फोटो है। अरे, बहुत सोहनी छोरी भाई या तो, परियां वर्गी छोरी है तो। इकलौती छोरी काका, अगले के हर एक छोरा बस। नू है छोरी कसूते लाड प्यार तै पाली उन्ने और सारा काम सीख रही घर का। अरे बेटा, और के चाहिए आप ही ने? भाई संस्कारी बालक हो और काम करदा हो घर में, बस मौजे सै। और अपनी मांग मूंग किम्मी कोनी, आप इन तो बालक बढ़िया मिल जाओ बस। देखो अंकल जी, बालक बढ़िया है, अगले तै मिलवा दूंगा, सारी बातचीत करो, मांग मूंग अगले की थारी बात है वा। बेटा, वो तो कर लेंगे बात, और तम उरे ना खड़े हो, चलो चाय पानी बनवाऊंगा और नाश्ता नुश्ता करवाऊंगा, तब ना जाओ। अंकल। आजा बेटा, हाँ यो है बेटा अपना मकान, देख ले, हैं, आ जाओ। सुना है के? आ जाओ बेटा। स्याणी। हाँ। आजा। राम राम बेटा, राम राम। बैठो बेटा, बैठ जाओ। एक काम करे, हाँ। चाय बना बढ़िया सी अदरक गेर के ना। अच्छा। और नाश्ता ल्या। कौन सै भाई? ये सगाई खातर आए संदीप की। और छोरी का फोटो देख्या सै, जमा हूर परियां वर्गी छोरी सै। अच्छा। और पढ़ी लिखी नू करे, सारा काम करे सै, किमी काम करे ले, खेत का, घर का, सिलाई का। फिर इन्हें भी बोलण देगा, तू बताओगा सारी। अरे तो मैं बता दी तो बालक सै भी। हाँ, फिर बालकां ने तेरे आगे भी तो बताई होगी। काम में आपने कोई दिक्कत ना हो छोरी का, ना कोई कमी बेशी लागे, कुछ भी। बेटा, छोरा तो म्हारा भी सूधा सै, ना क्यां का ऐब, अर ब्याह तो हमने करणा है सै, ब्याहण जोगा होए रहा सै। फिर न्यू था अक को बड्डा स्याणा कोन्या के? बड्डा स्याणा तो आंटी जी आ जाएंगे, घर के आ जाएंगे ना छोरी के सारे। अच्छा, मैं तो मखा तम भाई भूई ना, सो। ना। बाबू जणाए सै ये तो। अच्छा। हाँ, और अपना छोरा तो लंबा ठाडा सुथरा सै। फिर देख, एक बात तो करियो, छोरी इसी होनी चाहिए, छोरे गेला चालती सुथरी लागे। फोटो दिखा दी आंटी जी का। फोटो दिखा भाई, फोटो। तसल्ली करवा। या देख ली, क्यों ना रहना सत्ती तो देख। बोल, किमे कमी हो तो बता छोरी में। ना, छोरी तो सुथरी है। हाइट हुइट भी पूरी है आंटी। ना, लागण लाग रही रे। लागण कोन लाग रही, अपना संदीप तै सोहनी सै या। देख ले, तने बताई दी। जब म्हारा छोरा में भी कोई ऐब ना है, अरे ठीक है। कोनी, नू कोन कहंदे, हाँ। जोड़ी जमे सै लाखां में एक छोरा है भाई, चाहे कित्ते है ना, गाम में जांच पड़ताल कर लियो बेटा। अर कति क्याहें की झूठ नी बोलां, जो किमे सै थारे स्यामी सै। हाँ, बिल्कुल। 10 किल्ले आवां सैं बाटा। हाँ। हैं? बाटा के सै, सबके मुस्सा का सै, म्हारे तो यो ले दे के एक सै। एक सै बस। हैं? अर दाऊं पेटा भरो बेटा, अर पेटा भर ले ना, जब हाँ ना करियो। बेटा नू है, देखो यो मकान बना राख्या सै, अर एक प्लाट ले राख्या सै, इब दो एक महीना में उड़ै कोठी का चेज्जा चलाऊंगा, यो डांगर डुंगरां का कर देंगे। हाँ। ठीक है अंकल जी, यो भी वैसे। ना, ना, यो तो हम और बढ़िया बनावांगे बेटा। बेटा, वो ग्रेनाइट मार्बल मुर्बल लगा के ना, हाँ, वो बनावांगे बढ़िया। तो हम आ जावांगे आंटी जी, बता दियो आप। हाँ, बताणी के लाग रही है बेटा, बताओ तो तम गे, कदे आओगे? इब हम तो छोरे नै उस दिन डाट लेंगे घरां। छोरा का फोटो दिखा दो। फोटो, हाँ, ले। फोटो दिखा ना। ले, तेरे फोटो देख छोरा का। छोरा भी एक नंबर का हमारा। ए, यो देखिए। ले बेटा, या छोरे की फोटो देख। छोरा तो ठीक सै काका, लंबा भी है ना। सुथरा भी है भाई। हाँ, छोरा तो ठीक सै काका, पूरी हाइट वाइट भी है। बेटा नू सै, जोड़ा जमै सै, नू कहा करें जिसे चौखट है ना, उसे कुआड़ चढ़ जाएंगे। सुथरा लगा काम। ठीक है काका, हम सोमवार नै आ जावांगे, छोरी नै गैल ले आवांगे। हाँ, ठीक सै बेटा। तो बेटा, बैठो, चाय पानी का। हाँ, वो सच्ची है, चाय पानी। हाँ, ना, चाय पानी। जी, चाय पानी की तो कोई जरूरत कोनी। ए बेटा, देख, मेरी बात सुन, देख, न्यू तो है ना, अड़ोसी पड़ोसी आके भी लाया करें। हाँ। ठीक है, न्यू कहा करें, किसे का घर बसता हो ना, तो दूसरे देख कर राजी नहीं होया करें। बाकी है ना, म्हारे ऊपर भरोसा कर लिया ना, तो न्यू सोच ले कि लोह की लकीर सै भाई। बेटा, देख, हूँ तो म्हारे तै बतला लिए ना, हाँ। म्हारा सुभाव देख लिया होगा तमने। बिल्कुल, बिल्कुल। और छोरी नै कति हाथां पर रखांगे जमा। बिल्कुल, कोई तकलीफ नहीं होण द्यां, आड़ै न्यू सुन ले, राज करेगी। बस, हमने के चाहिए सै? बस और के? हाँ, बस और के? बालकां की राजी में राजी है बेटा। हमने के, हम तो कल मर जावांगे। कहेंगे ना, उस तरह उस तरह होगा। कोई ना आंटी जी, ठीक, ठीक, हाँ, ठीक है बेटा, फिर वो ये तो बढ़िया काम। और पीते तो कोन्या चा? अरे, कट्ठे आओ अंकल। ठंडा, बेटा, ठंडा मंगा दूं? कोई बात। चल, सोमवार नै आऊंगे ना, हाँ। जिद अपन सेवा कर दें इनकी बढ़िया वाली। सेवा कर देगा? हाँ। ये तो छोटे छोटे टब्बर हैं। अरे, तन्ने के लेणा? तन्ने बता, तन्ने आम खाणे, पेड़ गिणने? पेड़ तो गिणांगे, पर आम भी तो लगे होने चाहिए उसके। अरे, लाग जांगे, जुत्ती टूट ली, देख, बंगी हो ली जुत्ती तली। छोरा की सगाई आला कोई कोन करदा, मुश्किल तै छोरी तो भी छोरी तो सोहणी है। मैं न्यू कहूँ घर भी सोहणा। बस म्हारा यो कालिया भूंड सै ना, यो आ जाओ निगाह में। ये 70 जा है ना, ये न्यू करके जा है। अरे, एक बार मैं रिश्तेदारी काढ़ आया ना, तै न्यू सोच ले पक्का काम हो गया। अच्छा? हाँ। फिर तो ठीक सै। बोल। चल, मैं भी तैयारी कर दूँ फिर। हाँ, करे। छेड़ देसी। और तू मन्नै बना दे चा, मैं पीऊंगा। ठीक सै ना? अरे दीपक, भाई, किमे सामान लिया ना तू, किमे घर में फेर पाछे भाजा जागा उनका पाछे। राम राम मौसी। राम राम जी। राम राम जी, राम राम। आओ। आ जा। बैठ जा। बैठ जा। हाँ। आ जाओ, बैठो। बैठ। आप उसमें आ जाओ ना। खड़े बैठ जाओ, कोई बात नहीं। ठीक, कोई बात नहीं, उरे बैठ जा मत। तू बैठ जा बेटा। बैठ जा। आ जा। अरे मैं तो मौसी धोरै बैठ जाऊंगा भाई। बैठ जा मौसी। और ठीक सो जी? मैं तो खड़ी है, ठीक। अरे बैठ जा मौसी। बैठ जा ना, बैठ जा, के बात होगी बता। बैठ बेटा, बैठ। बैठ जा बेटा, बैठ जा। हाँ, राम राम बेटी, राम राम, जींती रहो, जागती रहो। और जी, ठीक ठाक पहुंच गए ना? हाँ जी, खूब बढ़िया तरियां, कोई दिक्कत ना आई। अरे भाई था गैल। और के? हाँ। अपनी जो भी बात करनी हो, कर लिए बे। बेटा, बात तो तू ए कर रखी है, तो फिर मैं की बात करूं? फिर भी मौसी थारा फर्ज बना है कि छोरा के करे जी? बेटा, इब तो पेपर पेपर दिए हैं और नौकरी नाकरी का फार्म फूर्म भर रखा है, नंबर आ जाए। आ जाएगा, बढ़िया नंबर आ रहे हैं, 90% नंबर हैं। हाँ। तो सोच ले, लाग रहा है नौकरी। लाग जाएगा, फिर के बात होगी? और हाँ जी। नौकरी तो लाग जाएगा मौसी, चिंता ना करो तुम। मौसा तो भाई घरां है, अपना खेती बाड़ी है थोड़ी बहुत, अपना वाए कर लिया। हाँ। बढ़िया है। बेटा, म्हारा बहुत तो कोनी, 10 किल्ले हैं भाई। अच्छा। अरे एक छोरा है। वो तूने बताई थी। ठीक सै। इन तो पूछ लिया, वो अच्छी बात हो। हाँ, बेटा, भगवान का दिया सब किमे सै, मौत सै सब क्यां की। न्यू कहा करे जी, कमाई तो नौवां की होया करे, बिश्नोइयां की एक कमाई हो ना, वही असली धन बताई जाया करे। हाँ जी, फेर भी थारी कोई मांग मूंग हो ना, तो हमने बता दियो। या छोरी सै जो सै थारा आगे है। मांग किमे कोन्या, और छोरी हमने फोटो में भी देख ली। बस, म्हारे तो जिद्दे पसंद आ गई थी। हाँ। अरे, स्याणी और देख लेता हूँ। देख ली, मन्ने तो दाऊं पेटा भर गया। हाँ। और जी न्यू है, देखो, हमने नहीं क्याहें की जरूरत है, कहोगे ना, तो अपना साड़ी ल्या के ना और पहरा के अपनी बेटी ने और अपना खुद ही ले जावांगे। हमने कोई मांग नहीं चाहिए। ना, एक मांग सै। हाँ। म्हारा छोरा ना छोरी की मांग भरेगा, या मांग सै। हाँ, ठीक है। चलो, या तो बहुत बढ़िया बात है। नारियल चाहिए। हाँ, बस। और किमे पूछना हो? कमावा है ना, वो काम आओगा, दूसरा धन काम ना एक बात तो है मौसी, नू म्हारी सुनीता भी इतनी कोन शरमा रही जितने ये शरमा रहे हैं। तुम क्यों शर्माओ हो इतने? चलो, कोई बात ना, शर्माया करे, बालक सै। घाट बोल्या करे जी। यो ही नंबर था के? नंबर तो देगी, मिला के तो देख ली। मार नहीं तो फेंक दी जूठी। हेलो। हेलो। के करो थे? कौन? मैं सुनीता बोलूँ थी। अच्छा, अच्छा, वो सॉरी, मेरे पे नंबर कोन था, तो कोन बेरा पाट्या, वहाँ नया नंबर बेरा किसका आ गया। अच्छा, इब तो ऐड कर लियो, कदे फिर इब तो ऐड कर लियो, नहीं, ऐड हो गया। के करो थे? किमे ना, बस वो पढ़न लाग रहा था। अच्छा। हाँ। आप के करो? कर दिया मैं। फिर तो डिस्टर्ब कर दिए। ना, ना, डिस्टर्ब करने वाली के बात होती है? आप बताओ, आप के करो? खाना पीना कर लिया? हाँ, वो मैं ना एक बात बताऊं थी। बात बताओ, बताओ, दो बता दो। वो मेरी माँ और जब नू नहीं कहवैं थे अक भाई लेना देना के करना है। हाँ। सारी बात झूठी बोल रहे थे मेरी माँ और, नू कहवैं थे म्हारे तो कुछ भी कोन्या, सुक्की छोरी देवांगे। खामखा हवा फेंकण लाग रहे थे, देहळियां तै ही भरया है, म्हारे क्यां ही चीज की कमी कोन्या। तो फिर क्या बात होगी, अपने भी देहळियां तै ही भरया है, मांग की जरूरत कोनी, मन्ने तू पसंद आ गई, मन्ने बस तू ही चाहिए है। ना, फिर भी गाम में नू हवाबाजी तो होनी चाहिए, थारी कोई डिमांड हो ना बता दियो, थमने गाड़ी कोई सी पसंद है वा भी बता दियो। अगर गाड़ी भी मांग लोगे ना तो भी ना मेरा भाई नाटै कोना। हाँ, या तो ठीक कहो, गाड़ी तो फिलहाल कोनी घर नै, वैसे देख लेंगे, किमे बात कोनी, वे तो फिर अच्छा कोन लागे एकदम दबाव। तो मौका पड़ा है, अरे इब्बे थम मांगोगे ना, फिर कोई कोन देवे। म्हारे घर में नू है, मेरी माँ की चालै तो है, पर सब तै घणी मेरे भाई की चालै है। अगर मेरे भाई ने कह दी ना यो काम होना है, तो वो काम होके रहे। तो बेशक मेरी माँ किमे कही जाओ, मेरी माँ की इतनी ना चालती घर में। अच्छा, मैं मखा भाई बड़े तो भाई आपकी माँ है घर में, उन्हीं की चालती होगी। म्हारा तो मतलब मेरे पिताजी की चालै है अपने। ना, ना, नू तो मेरी माँ की भी चालै है, पर मैं बात नू कहूँ थी, अगर डिमांड हो ना थारी तो कुछ कह दियो इब्बे। डिमांड तो के है, देखो, बिना मांगे देना चाहिए सब कुछ भाई। भाई, म्हारी भी गाम में इज्जत है, कल ने लगन आवे तो बढ़िया आवे, सोना चांदी दाऊं, तो समझदार हो यार। तो या ही बात तो आप तै कहूँ थी मैं। इब कहोगे जब तो देवांगे, इब उनने तो हाथ से हला दिए। इब मैं कती आच्छी थोड़ी लागूंगी, नहीं नू कह देंगे छोरी मांगे है, अगले ने तो टाल करके गए, अगले तो कहते कोना, तो इसका के पड़ी है। जब कहूँ थी मैं तो माँ तै कह दियो, एक बार कह देगी फोन करके ने। हाँ, वो एक बात कहनी थी, पूछनी थी मतलब। हाँ, पूछो। मतलब कि धक्का धुक्का तो नहीं है थारे गेली भाई, मेरे तै ब्याह करण का, घर क्यां ने प्रेशर दिया हो थारे पे? ना, ना, इसी तो कोई बात कोनी, मन्ने तो थम पसंद हो। बस तो, मन्ने भी आप पसंद हो। कोई ना, मैं कर लूँगा, घर में बात कर लूँगा पापा तै, वे कर लेंगे आपके भाई तै बात। ठीक है। कोई बात हो ना तो बता दियो, कदे छुपाओ। ना, ना, कोई सी बात। चल ठीक है, मैं धरूँ फोन, फिर मिलाऊंगी शाम से। हाँ, हाँ, ठीक, ठीक। ठीक। ते माँ भी के स्याणी बनन लाग रही थी, म्हारे तो क्यां ही की कमी कोन्या, फिर भी झूठ बोल थी। राजा ने किवाड़ करण लाग रही सै? डट जा ना। लेटे हो जावांगे। रुपये तो देख लेण दे। दांव संभाल ले, रुपया का तो काम में सै। टूम ठेकरी ल्यावांगे जिदे। कितने सै? इब तो चल जाएगा काम, कमा पेशी रहेगी तो कढ़वा लेंगे। अरे तो बैंक रहा, बैंक में खाता रहा, उसमें तै लिकड़वा लें कमी। हाँ। यार, नू तो इसा सुनार भी अपना जाण का सै, अड़ाव कोनी, उधार भी कर लेगा। नू तो बता दे, अक कै एक तोले चढ़ावेगा? तू देख ले स्याणी, मेरे हिसाब से 10 तोले ठीक रहेंगे। बथेरे, 10 तोले। क्यों, महंगा भी हो गया ना सोना ना, और भी चढ़ा दिया। 10 तोले थोड़े ना होता। और के? भाई। कित चाले थम शकल मार के? भाई, तन्ने के बेरा कोन्या, ब्याह नेड़ा आण लाग रहा है, किमे टूम ठेकरी बनवा ल्यां, सुनार कै जा कै आवां थे मैं अर तेरा बाबू। अरे महीने भीतर आ लिया ब्याह, तन्ने चिंता है कोनी, हमने रातू नींद कोनी आवे। एक बात कर, एक तो है ना वो अपने फार्म फूरम भर रखे थे, उनका ध्यान रख्या करे। ध्यान सै माँ। और एक अरे वो इस 15 तारीख ने रिजल्ट आने वाला है। और एक बात बता बाबू, वो क्यां खातर तो वे मिस्त्री लगा रखे हैं, क्यां खातर मजदूर ला रखे, बैठे पाओ मन्ने सारी। तो तू क्या करे है? तो माँ, मैं कितने देर बैठूं, पढ़ूं भी घर नै आके और उन धोरै भी बैठूं। अरे तैं बैठे इतने ना, मन्ने बता दे, मैं जा बैठूं। अरे किताब उड़े ले जा, खाट घाल करके उनके तो न्यू रहेगी, कम से कम अक मदी बैठा है घरां। बिल्कुल। बैठ लिया मदी, बाबू तो नाट्या था, मैं ठेकर ना दे। ठेका ना दे। इब दे दिया, देवा दिया, इब रागड़ ना गाया करो बात के, इब जावां अक डटां, हाँ, के करां। हम ना होण लाग रहे वहाँ, और तू संभाल दिया अड़े। ब्याह का एक महीना रह गया, वो काम कोनी करे घर का, 2 महीने। अरे दो मिस्त्री तो और बात कर राखी सै, उन और लाऊंगा, तड़कै ल्याऊंगा। ठीक सै, मैं रोटी खा के। अच्छा, रोटी खा लिए। हाँ, ध्यान करिए। टिप्पण नै ढक दिए अच्छी तरियां। हाँ। न्यू का न्यू उघाड़ा छोड़ दे, सब क्या है ना। बेटा, तेरे पे जिम्मेवारी आने वाली सै, लापरवाह ना बने। चाल पड़ेगा। आ जा ना फिर। सबके मां पढ़ावेगा इसने, है ना? तो फिर बालकां सिखाओ कोनी के बात है? इतनी ना सिखाया तने। बस सिखाऊं तो सुने। सुनीता। हाँ माँ। कित थी है? वो घेर में जा रही थी माँ, वो गेट खुला पड़ा था ना, वो बंद करके आई हूँ। घेर में? आज तक तो तू घेर में कदे काम करण ना गई, इब तने घेर इतना अच्छा लागण लग गया। तो माँ, इब एक आधा काम करूंगी और सीखूंगी, जब ए तो आगे काम करूंगी मैं। बेटी, मन्ने बेरा है घेर में कौन सा काम करे तू। यो फोन है ना, यो ले जा तने घेर में, इसका चस्का इब लग गया थोड़े दिन तक। तो माँ, फोन तो पहले भी तो था, इसी के बात होगी? फोन की कोई बात कोनी, फोन तो मैं न्यू ही लेगी थी माँ, कदे किसी का फोन आ जा। हाँ, फोन तो आए जावे, बड्डी बिजनेसमैन तो है। न्यू बता, अपने घर की ठा देवेगी, अच्छा लगेगा के? तो माँ, किस ते बता दी मन्ने बात, तू तो वही बोलण लाग रही है। तू मेरे जाम री है, मैं तेरे ना जाम री, तू मेरे तै सै, अर मन्ने बेरा है तू के कर सके है। ये घर की सारी खाया पी की, हागा मूती की, आवाजाही की ना बतावे। अपना घर की अदब राख, नहीं तो रिश्ते टूट जाण, देर ना लाग्या करे। मन्ने भी बेरा तेरी सगाई तो कोई बात कोनी माँ, तू तो मन्ने कती बड़ी चुगलखोर मान रही है, जाण तो चुगली करे है सब क्यां की। मन्ने बेरा सै। कोई भी बात बता जाओ, चाहे उल्ट के मेरे सर पर पड़नी का, हाँ, इसने बताई होगी। ना मेरे कान कोनी मांग्योड़े सै, मैं सुणदी कोनी तने। 24 घंटे इस फोन का मैं बड़ी रह तू। पे टाल कर दूंगी मैं तो फोन की, कर ले, तू ही राख लिए इतना। ले पकड़। मन्ने के करना इसका? मैं तने न्यू कहूँ सूं के उस बटेऊ धोरे इतना फोन ना करे तू। तो माँ, अगले का फोन आ जा जिब ठाऊं भी ना के? अच्छा, ब्याह पाछे भी न्यू फोन करे के म्हारे उरे? अगला इतना फालतू कोनी, देख्या था वो, नाड़ ऊपर ना उठे थी उसकी। हाँ, मैं ही हूँ फालतू, मैं ही मिलाऊँ हूँ फोन और सारी घर की बात बताऊँ हूँ। इब ताई तो बताई कोनी, आगे बताऊंगी इब। तो पिट भी जागी, न्यू ना सोचिए सगाई कर रखी बराबर की हो रही है। धोळ मार दे, देर ना लाऊंगी मैं। अरे, पिए, चाय पी के ने एक तो होक्का पिया करो, एक रोटी खा के, तीन होक्के सारे पीऊं दिन में। पाणी में थोड़ी और आंच बाळ दे, दो लिकड़े और ला दे, बस दो एक घूंट मार लूं। बाबू। अरे क्यों हो गया? खड़ा, खड़ा, खड़ा। खड़ा। अरे क्या करया यार? अरे के, माँ, जल्दी आ जा, जल्दी, जल्दी, जल्दी। शक्कर यार है। मारेगा के ना? खड़ी हो, अरे, और दाऊ खड़ी हो जी, कदे पड़ जा। अरे बात के है? बता के बात? मेरा ज्वाइनिंग लेटर आ गया, मैं मास्टर बन गया माँ। अरे? सच्ची? हाँ। अरे मेरा बेटा। सरकारी। सरकारी हाँ। मास्टर। देख ले बे। अरे मन्ने तो विश्वास था, छोरा 90% नंबर आ रहे थे। मैं कहा करती, अब छोरा लागेगा, अरे लागेगा। मैं कोनी कहा। तू तो न्यू कहा करता, पढ़ण ना देती, गिट्टे बढ़ाता हांडै सै। अच्छा। सारा दिन न्यू लाग्या रह सै। बोली, मैं जे इसने घणा बडेरू हूँ ना, तो ये पढ़े कोनी ना नौकरी लागा रे, थोड़ा बहुत बालक ने। ठीक है बाबू। हाँ, धमकाया भी करे हैं। बाबू ने धमकाया। हाँ। तो इस मुकाम पर अर तन्ने लाड लड़ाए, जिबे तड़े खड़्या हूँ आज। मेरी बात सुन, इब तो है ना, मैं अपने पीसे की धरती बड्डी बाइक दिवा दूंगी। देख, इब भी है ना किसी बात करे है बाइक लेण की, सरकारी नौकरी लग गया, इब तो गाड़ी लेंगे, अर वा भी अगल्या पे। बावली बात नहीं करया करे, सरकारी लग गया तो बढ़िया सै, अपने घर में तनख्वाह होगी, काम आओगा। एक बात बताऊं, अगले तो रुपये नारियल की बात कर राखी सै, 1 रुपया भी कोन लिया। डट जा एक बार। गाड़ी लेंगे ये, तू आप इसका गेली हो ले। बाबू। ये तो बालक है। मेरी बात हो रही है। सुने, जब सरकारी नौकरी आले ते ही रिश्ते आओगे ना, हाँ। तो अपने आप न्यू कहेंगे, अक कहोगे ना, बा गाड़ी देंगे। क्यों भाई? बाबू, मेरी बात हो रही है थारे बालकां तै, अर वे कह थे, न्यू ले थम बता दियो, गाड़ी गुड्डी कौन सी लेणी है। न्यू मेरे घर के तो न्यू ही बढ़ाਉਣ लाग रहे हैं, उन पर किम्मे कोनी, सारा सौदा है। अर गाड़ी थम थारे बाबू की चाहे माँ की। मेरी बात सुनो भाई, ईब तो है ना, गाड़ी देंगे अगले। अरे रहन दे। हक भी बना है। और क्या माँ? अच्छा, ठीक है। हक बने सै। अरे तन्ने कोन बेरा, अरे यो तो बालक सै, तू इसका गेली होली। आप ही देख सरकारी नौकरी ला रहे ना, छोरे ने ब्याह ना, नू नाम हो जाएगा। अक चंद्रपाल ने 1 रुपये नारियल में छोरा ब्याह, कितना बड़ा नाम हो जाएगा मैं। अपनी पर, अपनी पर ना चावे। आड़ै आ। रहण दे, कोई मतलब कोनी, कोई गाड़ी किमे कोनी लेणी। इब देख, वो बिजेंद्र आळा के गाड़ी आई है, रुक्का पाट रह्या है। अरे लोग तो कुएं में पड़ेंगे, तुम छत्ती पड़ोगे। बस तो चुप हो जा। अपनी सोच ठीक कर ले। हाँ, ठीक समझ। हाँ। तू आ ना। हाँ ने। वो बता दी सै। लेवांगे गाड़ी। हाँ, गाड़ी लेवांगे। दिमाग खराब हो रहा है। एक मिनट। बाबू, उड़ै बुलाऊं था मिस्त्री, सीमेंट के कट्टे मंगवाऊं। हाँ, जा ले लिया। हाँ, और मिठाई लिए यो बांटांगे गली में। अरे ठीक सै, तो मैं रसगुल्ले बांटूंगा, ले आऊं हाँ आंदा। और गाड़ी तो लेवांगे, मैं कर दूंगी फोन अगले दो रहा है ना भाई। सुनीता, मेरा टोपा धो दिए बेबे, गाम में। माँ, ए माँ। हाँ बेटा। खड़ी थोड़ी। ये ले, 8 लाख रुपये सै, मुआवजा के आए हैं। फिर बेटा मैं क्या करूँ इनका? ले माँ, और कौन करेगा? रपी तो तै संभाल के धरेगी। और तै के एक काम कर ले, सुनीता के ब्याह में काम आ जाएंगे और पोस्ट ऑफिस में एफडी करवाया जाके ने बढ़िया ब्याज मिल जाएगा। अरे बेटा, आ तो डाकखाना बंद सै। माँ, डाकखाना ए बंद सै, ये अलवारी बंद तो कोनी तेरी, अलवारी में जाके धर दे, और तड़के जाके करवा आऊंगा जमा। ठीक सै, मेरे गेल चाल पड़िए तड़के। हाँ। मन्नै तो कागज कार्रवाई का इतना बेरा कोनी, फिर गेल चाल पड़िए। न्यू है, 5-7 महीने भी ब्याह भी कर दे कोनी आपी, हाँ। हैं? उसके बाद में ब्याज भी आओगा, कि मेरे भी काम आओगे इधर ढंग तै। क्यों? सही कहो है। कट्ठे रहेंगे रुपये। रुपये तो घरां हो इतने थोड़े, हाँ। छोरी का ब्याह करना है ना। न्यू है, रुपया खर्चा बहुत घणा होगा, न्यू थोड़े थोड़े इकट्ठे करांगे रुपये, जिब जाके इकट्ठे होंगे। सही कहो है, धर दूं? हाँ, धर दे जा। माँ, उन्नै कहिए चाय बना देगी थोड़ी ही। बनाऊं? सिर हाँ में दर्द सा हो रहा है न्यू ये। आ रखा हूँ। ठीक सै, काम हो जाएगा बढ़िया। ये तो सारे चले गए, ये फोन करो उसको। हेलो। हेलो। थमने कर लिया के फोन है? मैं ही करण आली थी फोन तो इब्बे। ओहो, तो तेरी उम्र बड़ी होई कि मेरी? दोनों की होगी होगी, आपने भी फोन कर लिया और मैं भी फोन ठाए लिया था। वो एक खुशखबरी ही देनी थी तेरे ते। सबसे पहले तो खुशखबरी मेरी सुनो, फिर बताइयो थारी तो। चलो, मेरे लिए तो भाई के बेरा छोटी हो, तेरे लिए बड़ी हो, सुना दे। या बात कह दी तो फिर तो थामे बताओ के खुशखबरी। तू बता। वो मैं न्यू कहूँ थी, अक भाई धोरै ना 8 लाख रुपये आए हैं इब्बे। अच्छा। इब थमने गाड़ी की कहनी हो ना तो कह दो फोन करके ना, नहीं तो फिर गाड़ी की तो इब कहनी पड़ेगी, क्योंकि इब तो तू टीचर की वाइफ होगी, मतलब मास्टर की बहू तो फिर मैडम। अच्छा, इसका मतलब आप नौकरी लाग गए? हाँ, सरकारी टीचर लाग गया मैं। मेरा, हाँ, कल आया है लेटर। या तो बहुत बढ़िया खुशखबरी सुनाई थमने। अरे खुशखबरी तेरे लिए भी बढ़िया है। कोई ना, माँ कहो थी, मैं बात करूंगी, क्यों तन्ने बताई थी, वो बात करी थी मन्ने घर ने। माँ आगे फिर? तो न्यू बोली भाई, ये तो सरकारी लाग गया, ये तो फिर भी बना है भाई, ना तो गाम राम में बेइज्जती होगी कि भाई सरकारी लाग रहा था और फिर भी किम्मे ना दिया। तो या ही तो बात कहना चाहूँ मैं थमने, इब ऊपर तो थम नौकरी भी लाग गए और अड़न तक घाटा कोनी, कदे थम सोचते हो अक भाई अड़ा रुपया का टोटा है, रुपया का टोटा कोनी, एक भाई है मेरा, बता, कौन बरतनिया है मेरा ब्याह पाछे। एक बात बता, एक भाई है, एक तो उसका भाण भी है तू, एक छोरी है उस घर में, और तेरा ढंग तै ना करेंगे, फिर फायदा के है? यही तो। तो फिर थम फोन कर दियो और कह दियो, यही बात बताने थी फोन करया था मन्ने। टेंशन ना ले तू, न्यू समझ ले बात होगी। इब तो है ना, बढ़िया आला ब्याह होगा, सुथरी ढाल। चैन चून की भी कह दियो, एक बढ़िया सी चैन भी बनवा देंगे, कदे ना बनवाते हो, मेरा आगे ये सारी बात बताते को ना। तेरा आगे क्यों बताओ थे? पर न्यू बता, राजी तो होगी कि सरकारी लाग गया? राजी क्यों ना होंगी, बहुत ज्यादा हूँ। हाँ, तो फिर मैं न्यू कहूँ था, बाजार बुजूर में कद आओ, वो पार्टी ही दे दूँ और तन्ने भी। कोई बात नहीं, थम कहोगे जब भी आ जाऊंगी मैं तो। चलो ठीक सै, काल परसों टाइम लगेगा जी, मैं तेरे धोरै फोन करूँ, ठीक है? ठीक सै। ओके। मैं क्यों बात करूं घर के तै, वा भी तो कर सका है। मतलब तो यो है कि उसके धोरै फेर फोन करण दे और उससे भी कहण दे। हेलो। हेलो, के रह गया? के रहा था वो, बस वो एक बात कहनी थी, मैं भूल गया बात बात में। हाँ, बोलो। बात या है कि मैं तो करूँगा घर के तै बात गाड़ी की। अच्छा। बात तू भी कर लिए। कोई बात कोनी, फिर मैं भी बात कर लूंगी माँ तै एक बार। और थम भी फोन करके कह दियो, थोड़ा सा थम कहोगे ना, थोड़ा फर्क रहेगा। मेरे ने तो फोन करवाणा ही करवाणा है। एक बार तू थोड़ा जिक्रा सा कर दिए घर के आगे कि भाई गाड़ी गुड्डी किस तरह के देणी है, कौन सी दोगे? ठीक है। ठीक है, मैं कर क्योंकि तेरा हक सै उस घर में, बराबरणी है तू। जितना बेटा का उतना बेटी का भी हो है। ठीक है, फिर मैं कर लूंगी बात एक। चलो ठीक है, ध्यान रखिए अपना। ठीक है, थम भी ध्यान रखिए। ओके। ये बनेगा काम। पहले तो न्यू ही लफंडर हांडू था, ये तो सरकारी लाग गया। अरे ये तो गाड़ी लेणा जायज है। हो तो रहे हैं एक सब्जी के, तोड़ूंगी। मैं कहूँ यार, जो ताजा तोड़ के बताऊं और सब्जी बना ली। माँ, खड़े हो जल्दी। ए बेटी, मैं तन्ने कहूँ थी, ये बताऊं तोड़ के, और आज सब्जी बना लिए, दो आलू गिर लिए। क्यां की सब्जी बना ल्यूं माँ? बताऊं छोरी अभी? अपन किते की छोड़े कोना। क्यों, क्या कर दिया? नू पूछो ना करे के कोनी, बटेऊ ते सारी रात हा दे दी। सारी रात हा दे दी? वा जो दिन रात कान का फोन लगाए बात करे जा ने, ईब अपने कान ते सुन के आ रही, सुनना नहीं चाहिए नू ननद की बात। बेरा के करण लाग रही, म्हारा घर ना 8 लाख रुपये धरे हैं। फिर बेटी के चोर के ल्याए हैं रुपये, और उसने क्या मतलब है? उसने मतलब सै, वाए तो सीधी सीधी कही है आपका लोग ते। 8 लाख रुपये धरे म्हारे, थमने जो चाहिए वो बता दियो, हम ल्याके दे देंगे। और गाड़ी मांग लियो, नहीं म्हारे घर के कंजूस है, गाड़ी नहीं देंगे। गाड़ी का ब्योंत भी सै घर का। ए बेटी, काढ़्या पाणी पीवां हां, वो छोरा एक एक पीसा जोड़ के ना, और इसके ब्याह खातर कट्ठे करे सै। इस बात तै उसने कोई मतलब कोनी कि थम किसा पाणी पियो हो माँ। उसने इतनी बड़ी बड़ी फेंक राखी उनका आगे, जो क्यां कोनी उठे। और अगर वा उन तै मांग करण की कहण लाग रही है, और वे जब मांग करण लागे, तो कड़े तै देवांगे आपां, कितनी इतनी भरपाई करांगे? इस छोरे ने तो हाथ ला लिए। मैं तो न्यू सोचूं थी, अक हाथ्यां तै सुलझे, इतना दांत नहीं लगाणे चाहिए, पर मेरे समझ में आ गई, मन्ने बेरा पट गया के करणा है। मोड़ सारा घर ना देखे इतने। अरे तुम के करण लाग रही हो? थारे ते एक खुशखबरी बताणी है, थारा जमाई नौकरी लाग गया, वो भी सरकारी। अच्छा, जब बे तू न्यू कहो है के अगर गाड़ी मांग लिए, तेरा शर्म ना आंदी, हैं? अपने घर की सारी बात ओड़ै पाउण लाग रही तू। ऊपर तै पड़े के गाड़ी, अक तेरा बाप की एजेंसी है, हाथ लगा देगा, वाए दे देंगे तने। न्यू बेरा कोनी, एक एक पीसा जोड़ के वो छोरा, और तेरे ब्याह खातर न्यू दिन रात लाग रहा है, बाहर उगा और बाहर छिपावे, और तेरे न्यू आग लाग रही है। इसमें गलत के कह दी माँ? तो थमने न्यू बेरा है। लिया तो क्या करोगे? कितने लाए? हाँ, बेरा कितने लाए 8 लाख रुपये? उन 8 लाख रुपये का ब्याज कितना, अर वे तारे कुकर जांगे? तो तार दो तीन थोड़ी ना, एक गाड़ी दे दे के ब्याह में। एक है तो घर धरती धर द्यां के तेरी खातर। तो गाड़ी तो दे सको ना माँ। क्या खातर दे सकां? हाँ। सरकारी नौकरी लाग रहा हूँ। ना दे सकां तो तू दुआ देगी। अगला का ब्योंत कोनी। लेके जा माँ, मैं लेके जाऊँ हूँ। जीजी। तो गाड़ी कोनी मिले। तो टाल कर दो फिर ब्याह ना, मैं टाल करवा दूंगी ब्याह कहीं। हाँ, टाल कर दे। थम हो इसा देख ले कोई मांगण खाणिया ना। कटोरा लिए मांगे जाइए, खाए जाइयो। और फिर थम सो कौन ब्याह की टाल करवाण वाली? देख तो। थारे तो बड्डे जीवे हैं। और एक बात बता दूं, जब 8 लाख पूरे भर दिए ना, तो एक लड्डा लड्डा आओगी, तेल गलवाण के रुपये कोन बचे म्हारे पे। आज तो तू चली जाओगी। न्यू कह है, अगर मन्ने गाड़ी दे दे, या भी एक है। इसने तो कदे न्यू डिमांड ना करी, अगर मेरे भारी टूम घालो, अगर मेरी भारी साड़ी ल्या के दो, अगर मन्ने चाट पकौड़ी ल्या के दो। सोना का भाव बेरा है, इतनी महंगाई में के सोना का भाव हो रहा है। जब टूम अगले की बन के जाएंगी, थारी बनेगी, हमने बेरा है, वो 8 लाख रुपया थोड़ा पड़ जाएगा। तमने न्यू बेरा वो रुपया हम कित कित लगावांगे, कुकर लगावांगे, चौड़ माँ के नरगा दी सारी की सारी। या तो बिगानी जाम्योड़ी है, पर तू तो मेरी जाम्योड़ी है, तेरे अकल कोन लागदी के? तन्ने घर कोन दिखदा, इसने दिखण लाग रहा। हाँ, अगर भाभी का यो घर है ना, तो इस घर ना अपना आप देखण लाग रही ना, तो वो घर मेरा है, तो वो घर तो मैं ही देखूंगी ना। और रही बात भाभी की, अगर उड़ै तै मांग के कोन ल्याई किमे धन, तो भाई कौन सा सरकारी नौकरी लाग रहा है, वो तो सरकारी नौकरी लाग रहा है। इब लाग गया होगा सरकारी, अक तेरे ताई तनख्वाह पहुंचावे है, अक तेरी हमेल घड़ा के दे गया वो, तन्ने बड़ा बेरा, अक वो घर तेरा है। माँ, हमेल भी घड़वा देगा अगर नौकरी लाग गया है तो। सब और का किन्नू ही धक्के मारोगे क्या खाली कि मैं? सब का माटी के चूल्हे एक से है। मारण वाली कौन सी बात होगी माँ? माटी के चूल्हे तो घेट्टी में गूंठा दे दे, फिर क्यों ब्याह करा है? छोरा ना जाने। मेरा छोरी का ब्याह करेगी तो खर्चा तो ठाणा पड़ेगा, इब रो क्यों था मैं? कोनी ठावां खर्चा, जे तेरे कान ते रेल कोन देई जा। तो जहर लिया के दे दो फिर मन्ने। वो छोरा ना जाने दे, बातें ही बातें बनेंगी। तो कोई बात कोनी, आण दे फिर। जीजी, एक बात बताऊं? भाभी, तू तो बीच में बोले ना, हम दोनों माँ बेटी बात करने लग रही है ना। वा मेरी भी माँ है और मन्ने उसकी टेंशन थारे तै ज्यादा है, क्योंकि थम तो चली जाओगी, थमने तो ये पहले पराए अपने बना लिए और अपने पराए कर दिए। और अगर इतना ही जहर खाण का शौक है ना, तो बेशक खा के मर जाओ, दुख कोनी आवा हमने, क्योंकि थम जाती जाती म्हारे हाथ में कटोरा दे के जाण हो रही हो, पाछे थारा लेना देना भी सारी उम्र करना है। अपना कटोरा दे के आई है ना। मैं तो कुछ लेती ही कोनी। चुप, ल्याओगी क्यों, सबकी मिलण लाग रहा तन्नै आड़ै। थमने ना मिला फेर भिखारियां के ब्याह में? अरे के दे दिया इस ताईं? जिसे थम खाओ, इसे या खावै सै। जात कोनी मांगदी म्हारे पे। देख लिए बेटी, तू न्यू कहती उस दिन, कोई बात ना माँ, या आज वाए सेध री है। जब भी मैं इसने छो म्ह आऊं, जिब्बे न्यू कह, कोई बात ना माँ, नादान बुद्धि है। या नादानी आज हमने दुखी करगी। तो माँ के करूँ मैं? तू बता। करना के है? पिटती कुकर देखूं, इब इसकी जबान घणी लिकड़गी। न्यू ब्याह की टाल हो ना तो हो, और गरीब देख देंगे। इब किमे ना बिगड़्या सै। एक बार अगले तै बात भी तो करके देखो, वे किमे मांगैं, या लठ दे रही उनकै। के बेरा इसकी बटेऊ की एक बात हो। बात तो करनी पड़ेगी माँ, इतना ना पुग्गै, गाड़ी भी दे देंगे, पाछै वे तो और क्यां की डिमांड धर देंगे। मैं कुछ ना करूं, दीपक नै आ जाण दे, माँ बेटा बतला के करांगे। ठीक है, तू चिंता ना करे। तोड़ लिए बताऊं, खाणा हराम कर राख्या छोरी नै। यो के मतलब होया? बेटा, जो बात थी ना, वा बता दी। या बटेऊ नै उकसा री है अक तू गाड़ी मांग ले। इब तू जाणे अर वो बटेऊ जाणे। मैं तो न्यू कहूं सूं अक गाड़ी गुड्डी की नाट जा। गाड़ी देवांगे कड़ तै, ब्याह कर द्यां, वो थोड़ा है के? अरे उसनै तो पीसे दिखै है ना। तो 8 लाख में गाड़ी ले आवांगे, फिर ब्याह रह गया अलग, हैं? 2-3 तोले सोना भी चढ़ावां और भी किमे काम करा। टेंट वेंट की टूम ठेकरी टाल कर द्यां और गाड़ी में बिठा के जिमा द्यांगे और गाड़ी में बिठा के भेज देंगे। तो थोड़ी होया करे माँ। एक काम कर ले तू। के? तू तेरे मौसा तै बात कर ले, कदे आपां ए घरां सोच में पड़ रहे हों। ये बात ठीक है माँ। क्यां खातर भड़क ली? हेलो। हाथ जोड़ ले। हेलो। मौसा राम राम। राम राम बेटा, ठीक सो ना? हम तो ठीक सां, थम ठीक सो ना? हाँ, खूब बढ़िया बेटा। के कर रहे थे? बस यो घर में बैठा था। कोई गलत टाइम पे फोन तो नहीं कर दिया? ना ना बेटा, गलत टाइम आ गए, रिश्तेदारां के तो कद्दे फोन आ जाओ, चाहे आधी रात नै आ जाओ, गलत टाइम के होता। मौसा। तो नौकरी लाग गया संदीप? संदीप नौकरी लाग गया? हाँ जी, मास्टर की नौकरी लाग गया सरकारी। बहुत बहुत बधाई हो तमने। हाँ जी, आपनै भी हो। न्यू कहूं था। तो इब के मांग सै के किमे? किमे मांग तांग सै के इब थारी? ना बेटा, कोई मांग कोनी, अपणे तो वो नारियल रपिया, आपणे तो बालक चाहिए बस। ना, बालक तो सही है, माँ किमे मांग तांग हो तो पहला बता दियो, क्यों मास्टर की नौकरी लाग रहा सै, तड़कै नै मांगो, पाछै दिक्कत आवै ना। पर लेण देण नै पावै नहीं किमे। ना बेटा, कोई दुख पाण की जरूरत कोनी। देखो, मैं तो न्यू कहूं सूं 11 आदमी ले आऊंगा और तम भी दुख ना पाइयो और अपने है ना आराम तै। गाड़ी गुड्डी का क्या जिक्र है? मौसा। हाँ। म्हारे घरां तो गाड़ी गुड्डी का जिक्र आया, बताया कि गाड़ी मांगैं अगले, हाँ, गाड़ी देणी पड़ेगी। अरे भाई, वो जिक्र तो मेरा आ गया था, वो टिंगर, अरे उसकी माँ करे थे, उनका हो रहा दिमाग खराब है। अच्छा। अपणा धन कमाई काम चल रहा, दूसरे धन तै काम चल रहा के? बेटा, गाड़ी गुड्डी कोई जिक्र कोनी, और ना टेंशन लियो, ठीक सै ना? ठीक सै। और तम कहोगे ना उस तरह कर लेंगे। मौसा, थम कहोगे ना उस तरह होगा, हम तो के कहांगे, छोरी आले सां, जो थम कह दी, वो हमने पूरी करनी पड़ेगी ना तो। बेटा, मेरा कहने का मतलब यो, दुख ना पाइयो, हैं? और ना कर्जा करवाइयो, कोई गाड़ी नहीं, कुछ नहीं, 11 आदमी आवांगे और अपने बेटी ने ले जावांगे ब्याह के। मौसा, एक मेरी माँ तै बात करियो। हाँ, लो। हाँ, राम राम जी चौधरी। राम राम चौधराणी, ठीक सो ना? हाँ, ठीक सां। न्यू कहवां थे, म्हारे तो बेटी रोटी सै, कदे तड़के फेर न्यू कह दे, म्हारा छोरा नौकरी लाग रहा है। चौधराणी, क्या ना, ये बताऊं के घटिया आदमी है, काम होया करे हैं। नौकरी लागे तो बढ़िया है, म्हारे तनख्वाह होगी, थारी छोरी सुख पावेगी, और के चाहिए? ठीक सै तो जी, बस। बड़ा धन तो आपे हो जाएगा, बालक का धन होया करे सै असली तो। ठीक सै मौसा, फिर तो कोई ठीक सै बेटा, कोई चिंता ना करिए, इननै मैं समझा दूंगा। ठीक मौसा, राम राम। राम राम बेटा। ले माँ, इब बता के करेगी? अरे बेटा, तन्ने तो बोझ हल्का कर दिया। या अपनी टिंगरी सै ना, याल बात करी, मन्ने इसा लागे है। मैं पहले भी नाटूं थी, अर वा बहू ना जिब्बे डाट ले सै, ना माँ कोई बात ना, किमे ना कहवै इसने। आज मन्ने तो भाई दो धर दिए उसके। धर दिए? और अरे घर की बात सारी बता दे, इब म्हारे चार आने आए, इब म्हारे 2 रुपये आए, इब म्हारे। ताई खड़ी है, सुनने लग रही है, इतना अच्छे से। अब सारी बात बताऊं। कै दिन हो गए, फ्यूज होया पड़्या है यो। और की के पड़ के ना, ये कड़ लाग रही सै? यो फ्यूज होया पड़्या सै, किमे ना दिखदा मन्ने। पकड़ायो, और थोड़ा उतरया, वो भी हट पाए ना बुढ़ापे में। इब तो लाऊं सूं मैं, छोरा ही बदलेगा। वो रोटी को दे, वो रूम तो जावांगे, पर अपन बदल दे। मौसी राम राम। हैं? जी, रोटी बना लिया तो जावा। राम राम चौधरी। राम राम जी। क्यों चढ़ा रखी है चौधरण? फिर आप फोन फान भी कोनी करया जी, और मुंह चाण के किस फोन तो होण लाग रहे यार मौसा, रोज के रोज फोन हो है, दिन रात फोन हो है। और थारे फोन तो हम बास राखे सां। और के? म्हारे फोन ने समझे कोनी हम। म्हारे तक कौन फोन करा है? थारे तब जो बात हुई थी, उसके बाद में और भी घणी बात हो ली। के बात होगी? बताओ। बताणा के है जी? मतलब हाथ जोड़ के कहवां हां। ब्याह लवा रहा है, तम आड़ै हांडो हो, के बात है? और इसने भी ल्याए, ये ब्याहली सै, इसने क्यों ल्याए? इसे नै तो ल्याए हां। पहला तो हम न्यू सोचां हां, अक सारा सौदा उरे की उरे कर जावांगे। उरे की उरे? और गाड़ी गुड्डी की तकलीफ कोनी होगी, एजेंसी में तो उरे ही कढवा देंगे। हाँ, वो तो थारी मर्जी है। देखो, गाड़ी ना, यो काम सही हो जाएगा, दो दो बार किराया ना लागेगा, एक बार तो सामान उड़ै जागा, फिर टूटा फूट का आड़ै आवेगा। बावली बात करण लाग रही, अगले के कहण लाग रहे सैं, उरै गाड़ी देण आवां के, अर ब्याह रहा, इनके घर में ब्याह हुआ, उरै ब्याह करेंगे, बात नै को समझे नै। चौधरण। एक बात बताओ, जब म्हारी छोरी नै देखण गए, म्हारे घर के हालात भी देख आए होगे अर म्हारी बात भी सुण आए होगे। हमने न्यू कहा था, म्हारे धोरै लेण देण नै किमे कोनी, बेटी रोटी सै। फेर भी थमने थारा छोरा नौकरी लाग गया तो थारी डिमांड बढ़ गई। म्हारे पै ना गाड़ी देण नै अर ना म्हारे पै टूम ठेकरी घालण नै। या कौन सी बात हुई भाई? या ए तो बात हो रही सै, थम चाहो के हो, म्हारे समझ में कोनी आंदी। मैं समझाऊंगी बेटा, देख, थारा जब हम छोरी नै देखण गए, अच्छा। जब म्हारा छोरा लाग ना रहा था, फिर? ईब लाग गया म्हारा सरकारी। हाँ। तो पहली बात तो म्हारा हक बणै है गाड़ी लेण का। म्हारा कोनी जी देण का ब्योंत। थारा हक बणै है ना, मन्नै मौसा तै सारी बात कर ली थी। मौसा नै बोल्या, 1 रुपये का मांग सै म्हारी, रुपया ना ऋण लेवांगे, वही रिश्ता होगा। तो बेटा, इसे बात पर सहूं है तो दिमाग सै कोनी अक्कल है, छोरा लागे तो बढ़िया बात सै। अरे सुन भी लो। सौ बातां की एक बात है, अगर न्यूए मांग होई ना तो हम ब्याह करां कोनी। अरे तो न्यूए मांग, मांग तो होगी, क्योंकि सै थारे घर तैयारी है। म्हारे न्यू ले म्हारै तो रुपया इतना है, देळिया तै भरया है। हाँ? तो और गाड़ी लियो ना थम, मेरा भाई के क्यों छोड़ो सारी चीज? जिब अगली नै सारी चीज कही है, तो या तो बिना लागे पहले थारी छोरी के रोज फोन आए हैं। अच्छा। अक मेरी माँ धोरै इतना सोना सै, मेरे भाई धोरै 8 लाख रुपये सै, म्हारै गाड़ी मांगो, गाड़ी का तोड़ा नहीं सै, म्हारै क्याहें की लाई आग नहीं लागती। गाड़ी, 8 लाख रुपये और 6 तोले सोना चाहिए मन्नै। बता दे माँ, जो इसकी बेटी नै बताई है, जो आके मेरा बाबू पर थारे पर सिर पर चढ़ रहे हैं। सौ बातां की एक बात सै, चाहे इसनै कै लाख रुपये देण की हाँ भरियो और चाहे थमनै कै लेण की बात भरियो, हम यो ब्याह करां कोनी। सौ बातां की एक तो बात। तू के ना करेगी यो ब्याह? यो ब्याह तो मैं होणा कोन्या दूं। अरे जो छोरी थारे घर की बात और जो थारी कती पर्सनल बात म्हारे ती ससुराड़ में बता सकै है, के गारंटी है तड़कै म्हारे घर की बात कितै ना बतावेगी? मैं तो इसनै कदे भी अपने घर की बहू ना बनाऊं। और एक बात बताऊं बेटी, हम आज भी उड़ै हां और कल भी उड़ै थे, क्योंकि हमनै न्यू कही थी ना, 1 रुपया नारियल, तो वो आवै। सिर्फ तेरी नणद नै न्यू कही है, अक मांग ल्यो, ऊ नहीं देंगे, पर इस तरियां दे देंगे, उनकै लाई आग नहीं लागती। जब म्हारा मन इसनै उचटाया है और जब या बात कही गई है ना, तो हमनै कोई जरूरत कोन्या। मौसी, ठीक करो, तो रिश्ता तोड़ो तो, क्योंकि इसकै अक्ल लागणी चाहिए ना। तन्नै जितने बड़े बोल बोले हैं, वो बोल समेटे भी तो गी, तन्नै महसूस भी होगा, इतनी उरै बेइज्जती हुई है, और तेरा एक रिश्ता टूट लिया। क्यों? अगले नै रिजेक्ट करी तू, तेरी जीभ के ऊपर। अरे एक बात और बता दूं हूँ, मेरे छोरयां नै है ना, रिश्त्यां की कोई कमी कोन्या। आज ना तड़कै आ जाएंगे, ना आवेंगे, सुसरा कवारा रहा रहेगा, ठीक है, बट्टा कोन लागै। अपनी नणद नै अच्छी तरियां समझा, अक जो बेटी है ना, वा बहुत सभ्य होणी चाहिए, घर की इज्जत डाटण आली होणी चाहिए, ना कि उड़ाण आली होणी चाहिए। इब अपने घरां जाके चाहे अपनी नै मारियो, चाहे काटियो, मेरे घर मत ना रद्द करियो मन्नै, अर तम जा सको हो जी। और चौधरी। हाँ। इनके माँ बेटा का कोई कसूर कोनी, ना ये गाड़ी मांगैं, ना रुपये, या तो आग थारे घर तै लाग रही थी। ठीक सै मौसा। ठीक कह दी इननै। हाथ जोड़ के माफी मांगां थारे पै। ठीक सै, गलती होगी, हम उरै आए। ठीक सै। घर का भेदी लंका ढावै, देख ली होगी कहाणी। ये होया करै बाळक, जब बाळक अपने घर की बात, बाळक के चाहे बड्डे भी होगे, जब अपने घर की बात बाहर जाण लाग जा ना, इसका मतलब न्यू सोच ल्यो घर का अंत शुरू हो गया है। इसे इसे बाळकां नै समझा कर राख्या करो कि अपने घर की बात बाहर ना बतावें, क्योंकि है ना, न्यू कह्या करै, रिश्ते नाते होया करै, वह एक छोटे तागे की तरियां होया करै, एक बार टूट गया ना तो जोड़ांगे तो गांठ पड़ेगी। तो भाई इसा काम ना करया करो, अपने बच्चां नै अच्छे संस्कार दो, अच्छी सोच दो, अच्छी तरियां समझाओ। तो ये हमारी छोटी सी एक स्टोरी थी, आपके समझ में आई होगी, पक्का आई होगी या तो। तो भाई इसी के साथ लाइक, शेयर, कमेंट कर दो। मेरी पूरी टीम की तरफ तै सबनै हाथ जोड़ के मीठी मीठी।